नाज़रीन, कोटड़ी जी जेकी बागड़ी बिरादरी आहे उन तरफ़ां थाणे बुलाखान प्रेस क्लब में एहतिजाजी मुज़ाहरो कयो पियो वञे। अचो त जेकी बागड़ी बिरादरी आहे उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कई। इहो असां ते कूड़ा केस पई लॻाए, मुंहिंजे बचनि ते कूड़ा केस पई लॻाए। उन असांजो इंसाफ़ करियो बाबा, असांजो इंसाफ़ करियो। हू उन जे पीउ जे चवण ते माना सुंदर आहे बागड़ी, उनजे हू सपोर्ट पियो करे, कृष्ण बागड़ी सपोर्ट पियो करे, ठारो बागड़ी सपोर्ट पियो करे। मुंहिंजे बचनि जे सपोर्टनि जे करे मुंहिंजे बचनि खे फसाए पई, कूड़ा ड्रामा ठाहे असां ग़रीबनि खे फसाइण जी कोशिशि करे पई। वञी कोर्ट ते चढ़ी आहे, पंहिंजो मुड़ुस हक़ छॾे ॿिए हक़ ते हणी वञी पहुती आहे। सरकार जी महिरबानी थिए असांखे पंहिंजो उनखे सम्झायो, इंसाफ़ करियो। असां ग़रीबनि जो केर बि कोन आहे। हू असांखे ख़बर न आहे, पंहिंजो पाण वही आहे उते, उनखे सपोर्ट पियो करे। ठारो बागड़ी, सुंदर बागड़ी, कृष्ण बागड़ी असांखे राह गुना कूड़ा केस करे असांखे फसाइण जी कोशिशि पई करे। नाजादी हिननि सां थिए पई, ठीक है। असां हारी कैप सां ॿाहिरि निकिता आहियूं, जलसे में हिते आया आहियूं। असां ग़रीबनि जी मदद करियो, नथा मदद करो असां रोड ते निकिरी पवंदासीं। बागड़ी बिरादरी जो ॻाल्हियूं ॿुधियूं। बागड़ी बिरादरी जो चवणु आहे त जानकी बागड़ी जेकी असांजी नुंहुं आहे उहा उनखे केरु जेके नामनवाद कुवतूं जेके आहिनि से वर्गलाए हितां वठी वियूं आहिनि, जेको पंहिंजो पुटु बि खणी वई आहे। असां सख़्तु परेशान आहियूं। असां चीफ जस्टिस पाकिस्तान, वज़ीर आला सिंध, वज़ीर आज़म पाकिस्तान खे अपील था कयूं त असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन राशिद नवाज़ मंगलार सां गॾु इम्तियाज़ मंगलार, सिंध टीवी न्यूज़।